न लजे आगे बना लज पिछाड़ी दुनू रे पूजवा बाड़ी सो खिलाड़ी न लजे आगे बना लज पिछाड़ी दुनू रे पूजवा बाड़ी सो खिलाड़ी सुन के बता हो जाता अनहार सुन के बता अनहार आ भाई सब पत्रकार देवेला रेडी बिया पूजा सिंह यार भाई सब पत्रकार देवेला रेडी बिया पूजा पांडे यार सब लोगे चाहत भैया कर के विकास हो दोनों छिनरी मिल के कर तारी सोना से हो। छिनरी के मतलब ही भइल उ जब हमनी के केहू मौका कही तो हमनी से बर्दाश्त ना हो खून खौल जाई तो हम छिनरी को माटी के लाल हम माने दिलीप कुमार और अभी हम पहुंचल बानी बेतिया जिला के राधे डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो सरिस्वा रोड महानागनी बेतिया पश्चिमी चंपारण में। और एक यहाँ के जौन सिंगर बानी वहाँ से हमनी के तमाम बातचीत जौन की लगातार जौन पूजा पांडे पूजा सिंह मनीष कश्यप जी के ऊपर जौन गाना गौले बानी वहाँ के जवाब में यहाँ लोग के गौले बानी कुछ रिकॉर्डिंग भी चल रहा गायक महोदय जी के रघुए जगह मैनेजर बानी जी। सबसे पहले सबके गोड़ छू के प्रणाम बा। कैसन रिकॉर्डिंग चलता है जौन अच्छा चलता। कौन गाना के मन चलता है कौन एल्बम के भोजपुरी एल्बम के कैसन भोजपुरी एल्बम के गाना चलता। पूजा सिंह और पूजा पांडे के जौन की लगातार यहाँ के जौन जवाब दिला बानी और पत्रकार महोदय के सपोर्ट में जौन गीत गौला बानी काकुली गाना के मैटर बजाने के प्रयास करम से हमनी के सबसे पहले भोजपुरिया माटी ला चल मेरा स्वागत बा। यहाँ से जे भी चैनल के भाई देख रहे हैं सब लोग के प्रणाम बा। हमार नाम बा मंजीव परदेसी। तो कहे के माध्यम ही बा कि भोजपुरिया समाज में एबर अश्लीलता ज़्यादा चल रहा बा तो हम ही सोच समझ के गानवा गइले बानी कि दोनों लड़कियां जौन बाड़ी सना इ पत्रकार के बहुत उरेब सुरेब बात ही बोल रहा बाड़ी सन। कोनो कहते कि भातार है कोनो मौगा बना रही है भैया के सार अच्छा बात नहीं है ना। जे फील्ड में गरीब मजदूर के मदद करेला और जौन माने जहाँ तक लोग ना पहुँच पाए वो पहुँच के वहाँ गरीब लोग के मदद करेनी और एक माने अपना बिहार के ऊंचाई तक पहुँचावे के काम करते वैसे आदमी के गोलबल होता। मनीष भैया के मौगा पत्रकार जब बोलले बाड़ी तो हमरा अच्छा ना लगल तो भैया के ऊपर हम सब पत्रकार भाई लोग के सपोर्ट कइले बानी तभी हम गाना के गइले बानी। लगातार हमारे जैसे आदमी के लगातार माने जौन शब्द के प्रयोग नहीं करते तो शब्द के लगातार कहता है कि जो होगा वही हमारा इंटरव्यू करेगा। जो मौका होगा वही मेरा इंटरव्यू लेगा। इतना बड़ा न लजे आगे बना लज पिछाड़ी दुनू रे पूजवा बाड़ी सो खिलाड़ी न लजे आगे बना लज पिछाड़ी दुनू रे पूजवा बाड़ी सो खिलाड़ी सुन के बता हो जाता अनहार सुन के बता हो जाता अनहार आ भाई सब पत्रकार देवेला रेडी बिया पूजा सिंह यार भाई सब पत्रकार देवेला रेडी बिया पूजा पांडे यार। एक के मतलब इंटरव्यू हम गलत जितना भी हमार मीडिया वाला भाई हमारा पास आ रहा बानी हम सब लोग के इंटरव्यू दे के बता दिलन देवेला मने देवेला के मतलब ई भइल कि इंटरव्यू हाँ इंटरव्यू आगे पीछे हम मने भोजपुरी समाज के जे भी भाई बा हमनी के केहू भी कहेला कि ना एक आगे लाजबा ना पीछे लाजबा सब लोगे चाहत भैया कर के विकास हो दोनों छिनरी मिल के कर तारी सोना से हो। बाटे शब्द जब कंपनी के व्याख्या नहीं कर सकता तो उसका मतलब का भइल छिनरी जी। छिनरी के मतलब ही भइल उ जब हमनी के केहू मौका कही तो हमनी से बर्दाश्त ना हो खून खौल जाई तो हम छिनरी कह देनी। रउवे सब मिली जुली करी जा विचार रउवे सब मिली जुली करी जा विचार भाई सब पत्रकार देवेला रेडी बिया पूजा सिंह यार भाई सब पत्रकार देवेला रेडी बिया पूजा पांडे यार। तीसरा अंतर मन जीव परदेसी अब की करी बेवासा था सोनू आडियक्स लिख के कह तारे इरासा था। जो सोनू आडियक्स भाई हैं मेरे गाना को जो लिखे हैं वो खुलेआम तौर पर समझा रहल बानी कि ई रास्ता सही बा। पत्रकार भाई लोग के सपोर्ट कइल हमार काम बा
देखी मनीष भैया के विकास वाला गाना हमारा ऐसे बा। हाँ पूरा बिहार में, हाँ बिहार में, पूरा बिहार में सन मनीष भैया सब करेले भलैया। आ घूमी घूमी के सच तक देखावेले रउआ सब जानी बन्ही रे दैया। पूरा बिहार के, हाँ बिहार के, पूरा बिहार के सन मनीष भैया सब करेले भलैया।